नमस्कार। मोरा पिछुअरिया बेलिया झुरु झुरु बहेला बेयार, झुरु झुरु बहेला बेयार। ताही तर ठाड बाडे सेवक लोग मने मने खिसियास। ताही तर ठाड बाडे कवन देवा मना मने खिसियास। बाडा रे बिकट के बरतिया धनी तू त लिहलु उठाई, धनी तू त लिहलु उठाई। बाडा रे बिकट के बरतिया सुन्दरी लिहलु उठाई, सुन्दरी लिहलु उठाई। के ताहर किनी है फरहरी के दौरा घाटे ले जाय, के दौरा घाटे ले जाय। बबुआ बसेले दूर देशवा धनी हो लिहलु उठाई, छठिया लिहलु उठाई। बबुआ भिरी करबी हम फोनावा बबुआ के लेबो बोलाई, बबुआ के देबो हम बोलाई। ऑफिस में बैठेले दुलरुआ बबुआ मने मने मुसुकास, मने मने मुसुकास। हम पापाजी बनबो बेगरिया दौरा घाटे लेके जाय। हम पापाजी किनबो फरहरी हम दौरा घाटे लेके जाय। मम्मी जी के धरबी दहिन बहिया घटिया अर्घ दियाय, घटिया अर्घ दियाय। पापाजी के धरबी दहिन बहिया घटिया अर्घ दियाय, घटिया अर्घ दियाय।